कैसे, का हो गिस? अचानक ये मेर का बुलाए हस? कुछ नहीं, बस सोचत रहेन मैं। त सोच लेथे, तेकर बाद बुलाथे। पानी ढारे बर लागही बाहिर, मोला बुलाए हस। तोला तो जब देख तब खाली मजाके सूझ रथे। कुछ सीरियस मैटर सोचत रहेन, ओकर बर बुलाए हूँ। का सीरियस मैटर सोचत हस? तोला का होगे? बोल ना, ते का चीज के टेंशन लेत हस? अरे, तोर बाबू के 15-15 एकड़ डोली खेत हे साला, एक ठा बाहरा ले बेचबो त जिंदगी भर के पाउडर लिपस्टिक में कमी नहीं होय। देखे चिंटू, ते समझस काबर नहीं? मैं कुछ भी मजाक नहीं करत हूँ। त मैं कौन सा मजाक करत हूँ? तोर सियान शादी बर भी हम मान जाही त सहीच में को दू ठा बाहरा ल बेच दहा मैं तो। मैं हमके शादी ले तो बहुत टेंशन में हूँ। काबर? हमर शादी बर मोर बाबूजी ह नहीं मानही त किसे करबो हमन? अरे डार्लिंग, प्यार झुकता नहीं। तोर बाबू ल मनाए के जिम्मेदारी मोर। चार ठा गोवा पियाहूँ, साय साय मस्त दमांद पाए हँव कहिके फट ले हाँ कर दिही। भई गे, मैं जात हूँ, मोर बाबू कही तेकर करा कर लहूँ शादी। तोर इसने हाल चाल रही ना त हमर बिहा तो का, मोर शादी में तोला नेवते तक नहीं। ऐसे कैसे नहीं नेवती? मोरो दई हे पंच हे गाँव के, अंते पारा के अंत का होगे? पंचायती नेवता आबेच करही। हे भगवान, चिंटू ते समझत काबर नहीं हस? मैं कुछ सीरियस बात करत हूँ। अरे समझत हूँ, समझत हूँ। ते काबर टेंशन लेत हस? मान जही तोर बाबू, तोर खुशी ले अउ ज्यादा कछु ओला चाहिए का? अरे नहीं माने, ते जानत नहीं हस ओला। जानत हूँ, जानत हूँ। रोज रायगढ़िन घर जाके संझा मउहा के मारथे अउ तीर तखार के कोई भी गांव में ऑर्केस्ट्रा होथे ना, त नंगरा नाच नाचथे सारा पी के। नी जानत, नी जानत, खाली सुने रहे। रुक, रुक, माँ के फोन आथे। हेलो। कहाँ हस रे टूरा, अभी ले आए नहीं हस? आ कुकरी लेहे जाबे, कुकरी खाए के मन लागत हे आज। का? कुकरी बनाबे? आत हूँ, आत हूँ, आत हूँ। ले दुर्गा, मैं जात हूँ, कल ले स्कूल में बात करबो। मोर अम्मा कुकरी लेहे जाए बर बलात हे। जा खाबे, बोजबे, मरबे, कुकरी खाए बर मर जात हस। इहाँ मैं सीरियस बात करत हूँ त तोला कुकरी के पड़े हे। देख तो डार्लिंग, तोर बाबू कल नहीं त परसों मानिच जही। आज में फोकस कर, आज में। अउ आज हमर घर कुकरी बनत हे, अउ कुकरी के साथ नो कॉम्प्रोमाइज। ते मोर से मया नहीं करस ना, थोड़ा से भी सीरियस होके बात नहीं करत हस। सीरियसेच तो हूँ, तोला दिखत नहीं है। देख, बढ़िया सीरियस होके बोलत हूँ। दुर्गा, मोर अम्मा बुलात हे, दुर्गा कुकरी ले जाए, मैं जात हूँ। कल ले स्कूल में बात करबो। अब सीरियस लगिस? जा खरीददार कुकरी ला। ठीक है डार्लिंग, कल स्कूल में मिलबो। कुकरी ले जात हूँ। अरे, ये तो दुर्गा है, ये टूरा संग का करत हे? काका ला बताए बर लागही। आ गया, आ गया, कुकरी ले जाने के लिए। बड़ जल्दी आ गे हस नी। अरे महतारी, मुझे झन मारो, लाऊंगा कुकरी, पैसा निकालो, पैसा निकालो, लाऊंगा कुकरी, खाऊंगा झोर संग भात, भात, भात। पैसा निकालना हो जल्दी। अरे दे। लेके आ तो मसाला मिर्च पीस के रखे रह। आओ जा जल्दी। कका, कका, मैं आज ऐसे कुछ देखे ना, त ते देखे रथे ना, त आँखी फूट जाए रथिस, अउ सुनबे ना, त कान फाट जही। ते कुछ बताए हस कि मारे हस रे? कका, मैं तोला का मारे यहाँ? आज ना मैं डेम में दुर्गा ल देखेन। डेम मेर देखत त का होगिस? स्कूल ले आत रहिस होही। स्कूल ले आत रहिस हो तो ठीक है काका, लेकिन वो खाल्हे पारा के चिंटू है ना, ओकर संग गुटर गू करत रहिस। ते मोर बेटी के बारे में आन तान कथस रे, मारा खटिया पाटी तोड़ के तोर सुसवा फाट जाई। आन तान नी गोठियात हों काका, जेला देखे हों तेला बोलत हों। मोर विश्वास नहीं है ना, तो दुर्गा ला पूछ ले। अगर ये बात गलत निकलिस ना, तो तोर मुंह ला धान बोरा के सूजा में सील दहा। हाँ, हाँ, मोर बात ह गलत होही ना, तो तोर सूजा मोर मुंह। अच्छा बात नहीं है। अब चिंगरा ला फोन करत हों। हाँ काका। चिंगरा, कहाँ हस? कुछु नहीं काका, मैं पुलिस जगह आत रहें, कनिहा पुलिस तो बैठे हवा। का कहत हस बता? ओ टूरा ला उठा के लेके आ। कौन टूरा ला? ओ खाल्हे पारा के टूरा चिंटू ला। अभी उठा के लेके आत हंव ओला। काका, एदे ले आए। अरे, ते लाने हस कि ए लाने हे तोला? सटका ला बड़े जबरी धरे हे। गरू लाय ल तिल धरा दे। कैसे रे टूरा? का होगे गा, मोला काबर बुलाए हस? मोर दई कुकरी ले भेजिस हे, घर नी जाहां जल्दी त गारी दिही, मैं जात हूँ। तोर दई के कुकरी की ऐसी की तैसी। ए, मोर दई के कुकरी साग के बारे में आन तान झन गोठियइहा। एक नंबर कुकरी साग रांधथे, साग त साग, करही ल तक चाट के खा दिहा। धर तो चिंगरा, 2 किलो कुकरी लानबे, एकर दई कर छोड़ के आबे और दू माली साग लानबे। भगवान आपका भला करे। ये तो कुकरी में पैसा तको दे दिस। अब मोर दई दे रिस ते पैसा मोर। यस। अब बता का लागत हे तोला? जाड़ लागत हे गा, सर्दी घलो हो गे थोर थोर। अरे का लागत हे तोला, मतलब काबर बुलाए हों तोला? मैं कैसे जानहां गा ओला काबर बुलाए हस, त बताबे तब तो। अरे दुर्गा अउ तोर बीच में का हे? तई तो हस डोकरा, ओतकी ताल डराथे तोला। मतलब मैं जो सुने हों तेह सही हे। हाँ हाँ, सही हे, पूरा सही हे। क्यों रे, क्या किया तूने? मेरे गिरेबां पे हाथ डाला, ताऊ के गिरेबां पे हाथ डाला। अगर तुमने माँ के पेट में ही सुन लिया होता कि हमारा नाम राजा शमशेर सिंह उर्फ शमशेरा है, तो शायद तुम पैदा होने से ही इनकार कर देते। तुम आजाद हो, अपने घर जाओ। इससे पहले कि हमारी दया का सागर सूख जाए। धर ये 10 लाख रुपया के चेक अउ मोर बेटी के जिंदगी ले ते दूर हो जा। अरे, आज कच्चा गुहूं ल खूंद के आए रहे का, लॉटरी लग गे। भगवान आपका भला करे। भगवान आपका भला। बस, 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 हमें दुआएं मत दो। हम भगवान वगवान को नहीं मानते। अरे, ये टूरा तो मोर 10 लाख रुपया के चेक ल धर के भाग गे। मैं फिल्म से डरा के मारही कहिके कहत रहें अउ छोड़ दिही कहिके कहत रहें त। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, अउ आप सबके बहुत बहुत धन्यवाद वीडियो पूरा देखे बर। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगिस? अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर, अउ हाँ, हमर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ बेल आइकन ला भी प्रेस कर लिहा, ताकि हमर जो भी नया वीडियो आही तेकर नोटिफिकेशन आप मन करा फट से पहुँच जाए। धन्यवाद। राम राम। जय जोहार। जय छत्तीसगढ़।